हरि ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। नमस्ते अच्युतानन्दं नमस्ते जगन्नाथाय नमो जसवन्तानन्दं बलराम नमो नमः बलराम नमो नमः। बोलिए महापुरुष अच्युतानंद जी की शुद्धि जानी ज्ञानी गुणी मंडली आज अध्यायर आलोचना को आपण मानक स्वागत जनाऊँ। आज मालिका वचन आलोचन आलोचना करने जाऊँगी भगवान का जन्मर एक स्थान निरूपण विषय रे पंचसखा माने तांग मालिका शास्त्र रे जहाँ जहाँ लिखिचंती से विषय में आलोचना करने जाऊँगी। भगवान बा प्रभुंकर जन्म स्थान निरूपण पंचसखा माने मालिका कौन लिखिछन ए विषय में आलोचना करुचे। आलोचना शेष जने भक्तर ना कहू किए से भक्त कौन तार ना कौट तार जन्म ही आज को 600 वर्ष तले कागज कलम नथिला तालपत्र लेखनी साहाय्य महापुरुष जो नाम सब लिखिदे ये भक्त मानकर ना तो हे ज्ञानी गुणी मंडली मालिकार नाम है कली भविष्य लिखिछन अति बड़ी जगन्नाथ दास कौन कहले पचारुचंती उद्धव पचारुचंती भगवान को कौन पचारुचंती कहले हे प्रभु क्योंठारे प्रभु हे भजनम चतुर्पार्श्वरे की संकेत मान चतुर्पार्श्वरे की संकेत मान चतुर्पार्श्वरे की संकेत मान। द्वापर जुगरे उद्धव पचारे यह मने रखी थिबुरे उद्धव तु आगे कहूची सत्य दारू मूर्ति लीला चले रही मानव स्वरूप कृत्य दारू रूप मोर नीलाचल क्षेत्र पूजा पाऊ कली जुगरे एबी मु दारू कलेबर दारू करबल होती किंतु मो ठारू ज्योति जाई मानव रूप जन्म ही कलिकी नाम गुप्तर रही कलिजुगरे लीला खेला करुथे। उद्धव पचारे प्रभु आपण ठारू ज्योति जाई मानव रूप जन्म हेब कलिकी नाम गुप्त रही कौटी से स्थान की संकेत सब रही से गोटे कहूना ना क्योंठारे प्रभु हेब जन्म चतुर्पार्श्वरे की संकेत मान की संकेत मान चारि पाखरे थिब हे प्रभु कहंत जनमी करीब के मंता लीला आज्ञा हे ओ मोते श्री चकाडोला आज्ञा हे ओ मोते श्री चकाडोला आज्ञा हे ओ मोते श्री चकाडोला। उद्धव कले हे भगवान हे प्रभु जनमी करीब केमंत लीला आउ जन्म ही थे जदि से स्थान तर जन्म की लीला आपण करेंगे आज्ञा हो मते श्री चकाडोला प्रभु मत टे कहतु जन्म हो से क्षेत्र की लीला मान करी भगवान कहले हे उद्धव शुण उद्धव आंभर वचन आठगिरी बेढ़ी जे बड़ नाम आठगिरी
भेदी देवण ग्राम। ଶୁଣ ଉଦ୍ଧବ ଆମର ବଚନ। ଭଗବାନ କହିଲେ ହେ ଉଦ୍ଧବ ଆମର କଥା ଶୁଣିନି କୋଉଠି ମୁଁ ଜନ୍ମ ହେବି ଆଉ ଜନ୍ମ କି ଲୀଳା କରିବି ନା ଶୁଣ ଉଦ୍ଧବ ଆମର ବଚନ। 8 ଗିରି ବେଢ଼ି ଜୀବନ ନାମ। 8 ଗିରି ମୁଁ ଯୋଉ କ୍ଷେତ୍ରରେ ଜନ୍ମ ହେଇଥିବି କଳି ଯୁଗରେ ଏ ଉଦ୍ଧବ ସେ ଦାରୁ ବ୍ରହ୍ମରୁ ଜ୍ୟୋତି ଯାଇ କଳିକି ନାମରେ ଯୋଉ କ୍ଷେତ୍ରରେ ଜନ୍ମ ହେଇଥିବ ସେ କ୍ଷେତ୍ରଟି 8 ଗିରି ବେଢ଼ି ଜୀବନ ନାମ। 8ଟା ଗିରି, ଗିରି କହିଲେ ପାହାଡ଼। 8ଟା ପାହାଡ଼ କ'ଣ ନା ଭେଦିକିରି ଥିବ। 8 ଗିରି ବେଢ଼ିକିରି ଥିବ 8ଟି ପାହାଡ଼ ସେ କ୍ଷେତ୍ରକୁ। କହିଲେ ଚାରି ଦିଗେ ଚାରି ଶିବ ଜାଣିବ ସୁବର୍ଣ୍ଣ ଲିଙ୍ଗ ଯେ ପଶ୍ଚିମେ ଥିବ। ସୁବର୍ଣ୍ଣ ଲିଙ୍ଗ ଯେ ପଶ୍ଚିମେ ଥିବ, ସୁବର୍ଣ୍ଣ ଲିଙ୍ଗ ଯେ ପଶ୍ଚିମେ ଥିବ। କହିଲେ ହେ ଉଦ୍ଧବ 8ଟି ଗିରି କହିଲେ 8ଟା ପାହାଡ଼ କ'ଣ ନା ବେଢ଼ିକିରି ଥିବ ସେ ସ୍ଥାନକୁ ଯୋଉଠି ମୁଁ ଜନ୍ମ ହେଇଥିବି। ସେ 8ଟା ପାହାଡ଼ ହେଲା କ'ଣ କ'ଣ ଜ୍ଞାନୀଗୁଣୀ ମଣ୍ଡଳୀ? ସେ 8ଟି ପର୍ବତ ପାହାଡ଼ ବା ଗିରି କ'ଣ ନା ଆପଣ ଲେଖି ରଖନ୍ତୁ। ପ୍ରଥମ ହେଉଛି ମଣିନାଗ ପାହାଡ଼, ମଣିନାଗ ପାହାଡ଼। ଆଉ ଦ୍ୱିତୀୟ ହେଉଛି ଜଳୌକା ପାହାଡ଼। ତୃତୀୟ ହେଉଛି ଗନ୍ଧମାର୍ଦ୍ଦନ ପର୍ବତ ବା ପାହାଡ଼ ସେଠି ରହିଛି। ଚତୁର୍ଥ ହେଉଛି ହେମଗିରି ପାହାଡ଼। ପଞ୍ଚମ ହେଉଛି ନୀଳଗିରି ପାହାଡ଼ ପର୍ବତ। ଷଷ୍ଠ ହେଉଛି କଳାଗିରି ପର୍ବତ ବା ପାହାଡ଼। 7ରେ ହେଉଛି ଡାଳିମ୍ବ ପର୍ବତ। 8ରେ ହେଉଛି ଧନିଆଗିରି ପାହାଡ଼ ଯାହାକୁ ଗୁପ୍ତଗିରି ମଧ୍ୟ କହନ୍ତି। ଗୁପ୍ତ ସେଠି ଧନରତ୍ନ ଗୁପ୍ତରେ ରହିଛି ବୋଲି ତାକୁ ଗୁପ୍ତଗିରି କହନ୍ତି। ଏଇ 8ଟା ଗିରି ବେଢ଼ି ଜୀବନ ନାମ। 8ଟା ପାହାଡ଼ ଘେରିକି ଥିବ ସେ କ୍ଷେତ୍ରକୁ ଘେରିକି ରହିଥିବ। ବୋଲିଏ ମହାପୁରୁଷ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ଜୀ କି ଆଜିର ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରୁଥିଲେ ଯେ କଳିଯୁଗରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ବା ଭଗବାନଙ୍କର ଜନ୍ମର ଏକ ସ୍ଥାନ ନିରୂପଣ ବିଷୟରେ ଉଦ୍ଧବ ପଚାରିଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଉତ୍ତର ଦେଉଛନ୍ତି। କହିଲେ ହେ ଉଦ୍ଧବ 8 ଗିରି ବେଢ଼ି ଜୀବନ ନାମ। 8ଟା ଗିରି ବେଢ଼ିକିରି ଥିବ ମୁଁ ଯୋଉଠି ଜନ୍ମ ହେଇଥିବି। ଆଉ ଚାରି ଦିଗେ ଚାରି ଶିବ ଜାଣିବ ସୁବର୍ଣ୍ଣ ଲିଙ୍ଗ ଯେ ପଶ୍ଚିମେ ଥିବ। ଆଉ ଯୋଉଠି ଜନ୍ମ ହେଇଥିବେ ତା ଚାରି ଦିଗରେ 4 ଶିବ ରହିଥିବେ ପୂଜା ପାଉଥିବେ। ବୁଝିଲେ? ଯାଆନ୍ତୁ ଦେଖିବି ପୂଜା ପାଉଛନ୍ତି। ତେଣୁ ମହାପୁରୁଷ ସେଇଥିପାଇଁ କହିଲେ ବାବୁରେ କୋଉଠି ସେ ସ୍ଥାନ କୋଉଟା ନା କ୍ଷୀରଧାର ବହି ଯାଉଛି ସ୍ଥାନ ଅମରାବତୀ। ଖଣ୍ଡଗିର ସ୍ଥାନ ଗୁପତେ ସିଦ୍ଧ ସାଧୁ ଅଛନ୍ତି। ଖଣ୍ଡଗିର ସ୍ଥାନ ଗୁପତେ ସିଦ୍ଧ ସାଧୁ ଅଛନ୍ତି। ଖଣ୍ଡଗିର ସ୍ଥାନ ଗୁପତେ ସିଦ୍ଧ ସାଧୁ ଅଛନ୍ତି। ବୋଲେ 4 ଦିଗରେ 4 ଶିବ ଥିବେ ଆଉ କ୍ଷୀରଧାର ବହି ଯାଉଥିବ। ପୁନଶ୍ଚ କହିଲେ ଉତ୍ତରରେ ଗଙ୍ଗା ଯମୁନା ମେଳ ପୂର୍ବେ ଦଶାସନି ଗଣ୍ଡୁକୀ ଧାର। ପୂର୍ବେ ଦଶାସନି ଗଣ୍ଡୁକୀ ଧାର। ପୂର୍ବେ ଦଶାସନି ଗଣ୍ଡୁକୀ ଧାର। ଉତ୍ତରରେ ଗଙ୍ଗା ଯମୁନା ଯେ ମେଳ ମୁଁ ଯୋଉଠି ଜନ୍ମ ହେଇଥିବି ତାର ଉତ୍ତର ଦିଗରେ ଗଙ୍ଗା ଯମୁନା 2ଟା କ'ଣ ହେଇଥିବ ନା ମିଳନ ହେଇଥିବ। ଉତ୍ତରରେ ଗଙ୍ଗା ଯମୁନା ଯେ ମେଳ। ଗଙ୍ଗା ଯମୁନା ମେଳ ହେଇ ଗୋଟିଏ ସ୍ରୋତ ଜଳ ପ୍ରବାହିତ ହେଉଥିବ। ଧ୍ୟାନ ଦେବେ କଥା ଉପରେ। ଯମୁନା କାଳନ୍ଦୀ ଉଜାଣି ବହୁଛି ଜହିଁରେ ଭୈରବୀ ଡାକ। ଯମୁନା କାଳନ୍ଦୀ ବହୁଥିବ। ତେଣୁ ସେଇ ଗଙ୍ଗା ଯମୁନା ପ୍ରବାହିତ ହେଉଥିବେ ଉତ୍ତର ଦିଗରେ ମେଳ ହେଇଥିବେ। ପୂର୍ବେ ଦଶାସନି ଗଣ୍ଡୁକୀ ଧାର। ପୂର୍ବରେ ଦଶାସନି ଗଣ୍ଡୁକୀ ଧାର ଥିବ। ଆଉ ଦକ୍ଷିଣେ ଦିଗେ ମଣିନାଗ ଥାଇ ପଶ୍ଚିମେ କୁବେର ଭଣ୍ଡାର ଶୋଇ। ପଶ୍ଚିମେ କୁବେର ଭଣ୍ଡାର ଶୋଇ। ପଶ୍ଚିମେ କୁବେର ଭଣ୍ଡାର ଶୋଇ। ଦକ୍ଷିଣ ଦିଗେ ମଣିନାଗ ଥାଇ
दक्षिण दिगरे मणिनाग गुंफा थिब आपण देखंतु छतिया बटर दक्षिण रे मणिनाग गुंफा रही जो मणिनाग विषय रे अच्युतानंद महापुरुष गरुड़ गीतार लिखिं कहले बाबूरे से मणिनाग सेठी रही मणिनाग पहाड़ से तार ना वर्ष को थरुटी आपण विश्वास करंतु बा न करंतु ये कथा को ग्रहण करंतु बा न करंतु किंतु मालिकार अच्युतानंद लिखिं मालिकार नाम है गरुड़ गीता बोले से मणिनाग पहाड़ कहीं नहीं ना से पहाड़ ना से मणिनाग रही जो मणिनाग कि वर्ष को थरुटी विरूपा नदी पानी पीवाई जाए बोली मालिकार लेखा अछि बुझे वर्ष को थरुटी मणिनाग विरूपा नदी पानी पीवाई जाए तेणु से मणिनाग दक्षिण दिगे मणिनाग थाई दक्षिण दिग को मणिनाग गुंफा थी पश्चिमे कुबेर भंडार सही पश्चिम दिगरे मुझे जन्म होती तार पश्चिम को कुबेर भंडार थी कुबेर भंडार कौन धनियागिरी पहाड़ धनिया पहाड़ कुबेर भंडार धनरत्न से रही अच्छी बोली मालिकार अनेक थर आलोचना करे धनियागिरी रे धन रही अच्छी से दिन दुर्दिन पाई मान धाता धर्म राज्य रखीगले कड़ी जुग लीला पाई ये ज्ञान गोटे ये सब पूरा गुप्त स्थान मालिका वर्णित स्थान किचक हुड़ा अच्छे निकट आप देखिए छतियार पछक आप आसवे गोविंदपुर आहरी पछक टांगी पाखापी किचक हुड़ा अच्छी आहरी कौन अच्छी ना युधिष्ठिर विवाह वेदी रही युधिष्ठिर विवाह वेदी द्रौपदीर खपर पड़ी द्रौपदीर खपर पड़ी रही कौटी ना चौद्वार मालिकार महापुरुष लिखिं महागुप्त पद्म गल्पर की और दास द्रौपदी खपर पड़ी आईसीसीएल कौटी पड़ी चौद्वार आईसीसीएल जो कंपानी नहीं तो महापुरुष कहले से द्रौपदी खपर अच्छी तो ही ज्ञानी गुड़ी मंडल ये सब मालिका वर्णित क्षेत्र जो द्रौपदी खपर पूरी नाही महापुरुष लिखिले द्रौपदी खपर तही रही कड़ी रे पूरीब कहूची बाची कड़ी रे पूरीब कहूची बाची कड़ी रे पूरीब कहूची बाची द्रौपदी खपर अच्छी खपर कहले मुंडर उपटू तालुका कहते खपर नहीं खपुरी तेणु से द्रौपदी खपर रही कौटी चौद्वारा आईसीसीएल अनेक गुप्त स्थान चौद्वार रही ए ज्ञानी गुणी मंडली आम अतीत से चौद्वार विषय में आलोचना कर सारी तेणु महापुरुष कहले द्वापर जुगरे द्रौपदी 18 दिन महाभारत युद्ध द्रौपदी खपर पूरी ना कहीं ओडिए युद्ध बाकी रहा से ओडिए युद्ध कली जुगे हेब आ द्रौपदी खपर पूरी महापुरुष लिखे आम कहूँ ये ज्ञानी युद्ध तो कौट हम ना ओडिशा रे युद्ध स्थान कटकर चौद्वार टी जाणलो जाई फुल रखत बहिब धार तो जदि युद्ध हम कटकर चौद्वार युद्ध आरंभ से चौद्वार द्रौपदी खपर अच्छी द्रौपदी खपर से पूरीब तेणु हे ज्ञानी गुणी मंडली महापुरुष कहले बाबूरे तेणु सेठी पूर्वे पश्चिमे कुबेर भंडार सही आउ कौन थी मोर जोड़ी जन्म होती ना जही बसु कल्प नगर कही क्षीरधार जही गोपत होई क्षीरधार जही गोपत होई क्षीरधार जही गोपत होई जही बसुकल्प नगर कही विश्वावसु शबर अनेक कहती नगर एठार रही बसुकल्प परा आउ क्षीरधार जही गुप्त होई सेठी क्षीरधारटा गुप्तरे माटी तले तले रही कथा मालिकार लेखा अच्छी कालिदास लिखिलेनि कौन कहले कि क्षीरधार बही जाऊची तान अमरावती खंडगीर स्थान गुप्ते सिद्ध साधु अछंती खंडगीर स्थान गुप्ते सिद्ध साधु अछंती खंडगीर स्थान गुप्ते सिद्ध साधु अछंती कोटी क्षीरधार जही बहुची स्थान अमरावती अमरावती छतिया पछकू अमरावती अच्छी से क्षीरधार बही क्षीर स्रोत बहिब आगू आप देखिए आओ
ଖଣ୍ଡଗିର ସ୍ଥାନ ଗୁପତେ ସିଦ୍ଧ ସାଧୁ ଅଛନ୍ତି। ସେଇ ଖଣ୍ଡଗିରି ଗୁମ୍ଫା ଭିତରେ ଭୁବନେଶ୍ୱର ନୁହଁ ଛତିଆ ବଟର ଖଣ୍ଡଗିରି ସେ ଗୁମ୍ଫାରେ ସିଦ୍ଧ ସାଧୁମାନେ ଅଛନ୍ତି। ଆଉ ଗୁମ୍ଫାରେ ଭଜନ ଲାଗିଛି ରାତ୍ର ଦିବା ମଧ୍ୟର ଗୁପତ ଲୀଳା ସେ ଖେଳିବେ ପ୍ରଭୁ ସେହି ଠାବର। ଗୁପତ ଲୀଳା ସେ ଖେଳିବେ ପ୍ରଭୁ ସେହି ଠାବର। ଗୁପତ ଲୀଳା ସେ ଖେଳିବେ ପ୍ରଭୁ ସେହି ଠାବର। ବୋଲିଏ ମହାପୁରୁଷ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ଜୀ କି ଜୟ। ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି ହେ ଉଦ୍ଧବ ଆଉ ଜହିଁ ବସୁ କଳ୍ପନଗର କହି କ୍ଷୀରଧାର ଜହିଁ ଗୋପତ ହୋଇ କ୍ଷୀରଧାର ଗୁପ୍ତରେ ଥିବ। କୋଉଠି କ୍ଷୀରଧାର ନା କ୍ଷୀରଧାର ବହି ଯାଉଛି ସ୍ଥାନ ଅମରାବତୀ ଛତିଆ ଅମରାବତୀ କ୍ଷୀରଧାର ବହିଯିବ। ଖଣ୍ଡଗିର ସ୍ଥାନ ଗୁପତେ ସିଦ୍ଧ ସାଧୁ ଅଛନ୍ତି। ସିଦ୍ଧ ସାଧୁ ସେଇ ଗୁମ୍ଫାରେ ଅଛନ୍ତି। ଗୁମ୍ଫାରେ ଭଜନ ଲାଗିଛି ଦିବାରାତ୍ର ମଧ୍ୟର ଦିନ ରାତି ଭଜନ ତା ଭିତରେ ଲାଗିଛି ସାଧାରଣ ଲୋକ ଶୁଣିପାରିବେ ନାହିଁ। ଆଉ ଗୁପତ ଲୀଳା ସେ ଖେଳିବେ ପ୍ରଭୁ ସେହି ଠାବର। ଗୁପ୍ତ ଲୀଳା ସେଠି ଖେଳିବେ। ଗୁପ୍ତ କଲେ ସାଧାରଣ ଲୋକ ଜାଣିବେନି ଗୁପ୍ତରେ ଲୀଳା କରୁଥିବେ। ଆଉ କେମିତି ଜାଣିବେ ଭକ୍ତମାନେ ନା ଛାୟାଶ୍ରିତ କରି ଭକତ ମାନେ କରିବେ ଠାବ। ଛତିଆ ମାଟିର ମହିମା ତହୁଁ ପ୍ରକାଶ ହେବ। ଛତିଆ ମାଟିର ମହିମା ତହୁଁ ପ୍ରକାଶ ହେବ। ଛତିଆ ମାଟିର ମହିମା ତହୁଁ ପ୍ରକାଶ ହେବ। ଛାୟାଶ୍ରିତ କରି ଭକତ ମାନେ କରିବେ ଠାବ। ସାଧନା ବଳରେ ସିଦ୍ଧି ବଳରେ ତପଶ୍ଚର୍ଯ୍ୟା ବଳରେ ଉପାସନା ବଳରେ ପ୍ରାର୍ଥନା ବଳରେ ଭକ୍ତମାନେ ମୋତେ ଏଇ କ୍ଷେତ୍ରରେ ଠାବ କରିବେ। କୃଷ୍ଣ ଭାବ ରସ ନୁହେଁ ବେଦାଭ୍ୟାସ ପୂର୍ବ ଯାର ଭାଗ୍ୟ ଥିବ। ତାର ତାକୁ ଦୟା ଝଳି ଦିଶେ କାୟା ନିଶେ ବାସନା ଭାସିବ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ପତିତ ପାବନ ଓଡ଼ିଶା ବଡ଼ ଠାକୁର। କଳ୍ପବଟବାସୀ ପ୍ରଭୁ ବ୍ରହ୍ମରାଶି କଳି କଳୁଷ ନାଶନ। ବୋଲେ ବାବୁରେ କୃଷ୍ଣ ଭାବ ରସ ନୁହେଁ ବେଦାଭ୍ୟାସ ପୂର୍ବ ଯାର ଭାଗ୍ୟ ଥିବ। ତାର ତାକୁ ଦୟା ଜଳି ଦିଶେ କାୟା ନିଶେ ବାସନା ଭାସିବ। ପ୍ରଭୁ ଆସିବେ ତାକୁ କେବଳ ଭକତି ଆନେ ନାହିଁ ପ୍ରୀତି ଭାବେ ଭକତ ଲେଖୁଛି। ଯେ ଯେତେ କହିବ ସର୍ବ ମିଥ୍ୟା ହେବ ଭାବନାରେ ସବୁ ଅଛି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ପତିତ ପାବନ ଓଡ଼ିଶା ବଡ଼ ଠାକୁର। କଳ୍ପବଟବାସୀ ପ୍ରଭୁ ବ୍ରହ୍ମରାଶି କଳି କଳୁଷ ନାଶନ। ତେଣୁ ମହାପୁରୁଷ କହୁଛନ୍ତି କହିଲେ ବାବୁରେ ଯିଏ ଭାବରେ ଭକ୍ତିରେ ସାଧନାରେ ତପସ୍ୟାରେ ଏଇଭଳି ଉପାସନାରେ ନିଜକୁ ବ୍ରତୀ କରିଥିବ ସେଇ ଭକ୍ତମାନେ ମୋତେ ଠାବ କରିବେ। କୋଉଠି ନା ଏଇ ସ୍ଥାନରେ ଗୁପ୍ତ ଲୀଳା ମୁଁ ସେଠାରେ କରୁଥିବି। ବୁଝିଲେ? ଆଉ କ'ଣ କହିଲେ? କହିଲେ ଆବର୍ତ୍ତ ସମ୍ବର୍ତ୍ତ ଦ୍ରୋଣ ପୁଷ୍କର ଚାରି ମେଘ ଧରି ଯେ ଗିରିବର। ଚାରି ମେଘ ଧରି ଯେ ଗିରିବର। ଚାରି ମେଘ ଧରି ଯେ ଗିରିବର। ଯୋଉ ଗିରିବର ଯୋଉ ପାହାଡ଼ ଚାରି ମେଘକୁ ଅଟକେଇ ଦିଏ ଚାରି ମେଘକୁ ଅଟକେଇ ଦିଏ ସେ ହଉଛନ୍ତି କି ସେଇଠି ମୁଁ ଜନ୍ମ ହେଇଥିବି। ଆବର୍ତ୍ତ ସମ୍ବର୍ତ୍ତକ ଦ୍ରୋଣ ପୁଷ୍କର ଏ ଚାରି ମେଘ ଯୋଉ ଗିରିରେ ପାହାଡ଼ରେ ଧକ୍କା ଖାଇ ସେଇଠାରେ ଅଟକି ଯାଆନ୍ତି। ମହାପୁରୁଷ କହିଲେ କହିଲେ ବାବୁରେ ସେ କୋଉଟା ନା ଜହିଁ ଇନ୍ଦ୍ର ଇନ୍ଦ୍ରାଣୀ ବାସ ସ୍ଥାନ ତହିଁ ବାଲ୍ମୀକ ତପିଆଶ୍ରମ। ତହିଁ ବାଲ୍ମୀକ ତପିଆଶ୍ରମ। ତହିଁ ବାଲ୍ମୀକ ତପିଆଶ୍ରମ। ଜହିଁ ଇନ୍ଦ୍ର ଇନ୍ଦ୍ରାଣୀ ବାସ ସ୍ଥାନ। ଇନ୍ଦ୍ର ଇନ୍ଦ୍ରାଣୀଙ୍କର ବାସ କଲେ ସେଠାରେ ସ୍ଥାପିତ ହେଇଥିବେ ଇନ୍ଦ୍ର ଇନ୍ଦ୍ରାଣୀ। ସେଇ କ୍ଷେତ୍ରଟି ମହାପୁରୁଷ ହାଡ଼ିଦାସ କଲେ ତା ହେଉଛି ଛତିଆ। ଛତିଆ ଅମରାବତୀ ଏଇଠି ତପସ୍ୟା କରୁଥିଲେ ବୋଲି ମହାପୁରୁଷଙ୍କର ଏ ମତ। ପୁନଶ୍ଚ କହିଲେ କଳାଗିରି ପରେ ବାସ ଆମ୍ଭର ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଗଦା ନଥିବ କର। ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଗଦା ନଥିବ କର। ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଗଦା ନଥିବ କର। କଳାଗିରି ପରେ ବାସ ଆମର ଆମେ ସେଇ କଳାଗିରିରେ ବାସ କରୁଥିବୁ କଳିଯୁଗ ଶେଷରେ। ଏ ଉଦ୍ଧବ ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଗଦା ନଥିବ କର। ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଗଦା ପଦ୍ମ ଆମ ହାତରେ ନେଇକି ଧରିକି ଆସିନଥିବ।
ଲେଖିଛନ୍ତି ଉଦ୍ଧବ ଭକ୍ତି ପ୍ରଦାୟିନୀ। ଉଦ୍ଧବ କହୁଛନ୍ତି ଭଗବାନ କହିଲେ ହେ ଉଦ୍ଧବ କ୍ଷିତିରେ ଖେଳିବ ଚିହ୍ନା ସେ ନ ଦେବ ଶଙ୍ଖ ଚକ୍ରକୁ ନ ଧରି କ୍ଷମେ ଜଗନ୍ନାଥ ଦାସଜି ବ୍ରାହ୍ମଣ मुखे बोले हरि हरि मुखे बोले हरि हरि है सुजाने मुखे बोले हरि हरि मुखे बोले हरि हरि है सुजाने मुखे बोले हरि हरि। हे ज्ञानी गुणी मंडली सुथी जाने तेणु महापुरुष कहले कहले बाबूरे कली जुगरे प्रभु आत्म प्रकाशित हेबे प्रभुंकर दर्शन पाइबे भक्त माने कहले शेष देव यज्ञ जही जानिब सर्वभक्तंग लीला होइब सर्वभक्तंग लीला होइब सर्वभक्तंग लीला होइब कहले शेष देव यज्ञ जही जानिब शेष देव कहले अनंत बलदेव जेतबेले सेई छतिया बटरे यज्ञ करिवे सेतेबेले ही सर्वभक्तंग लीला होइब सबु भक्त मानक सहित प्रभु सीठी लीला खेला करिवे एई लीला करिवे। उद्धव पचारते भगवान कहिले सत्य त्रतया द्वापर जे कही तीन जुग लीला आगे जे होई सत्य त्रतया द्वापर तीन जुगर लीला एठारे ही हब आगु को आपण देखिबे हब तेणु ही ज्ञानी गुणी मंडली सुधी जानी आज तो समय होती तो आसंद माणिक विराम देवा किंतु तापूर्व जड़े भक्तर ना कहवा किए से भक्त कौन तार ना कौट तार जन्म होती कहले मुगिया ग्रामे बरज कोड़े रघुनाथ थीब कहूची बारे रघुनाथ थीब कहूची बारे रघुनाथ थीब कहूची बारे। मुगिया ग्राम बरज कूल रघुनाथ नाम जड़े भक्त जन्म होती बोली ये ज्ञानी गुणी मंडली सुधी जाने अच्युतानंद महापुरुष मालिका शास्त्र लिखिदे भक्त तालिका आम भक्त ना कहलु आप ठाब करेंगे तो आसतु प्रभुंर नाम नहीं आज बाणी की आम विराम देवा। हरि हरि घोष पाप ताप नाश शरण सरोज पादे शरण सरोज पादे ये तो बड़ी भाव आओ न मिलिब न मिलंती हरि वेदे न मिलंती हरि वेदे हरि बोल हरि बोल हरि हरि बोल हरि बोल हरि बोल हरि हरि बोल। सुधी जानी आज आसतु बाणी की एठारे विराम देवा पुणी आसंता अध्याय भेट हेबा रहुचु हरि ओम शांति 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 सर्वारिष्ट सुशांति भवतु। प्रार्थना आम आनंदर उत्स।